आधा घंटा हो गे इंतजार करत करत। आन दे, तब बताहूँ ओकर मजा ला। अरे का मजा बताबे मोर जान? अरे तोर खातिर सारी दुनिया ले पंगा लेके आवत हंव मैं हा। का पंगा लेके आवत हस? आधा घंटा हो गे इंतजार करत करत। कोन जनी कहाँ मरत रहेस ते? अरे हमको मार सके जमाने में वो दम नहीं। जमाना हमसे है, जमाने से हम नहीं। ज्यादा शेरो शायरी झन बगाड़, समझे? अउ कइसे देरी करेस तेला बता। अरे तोर कमीना भाई मन हा गुंडा धर के मोर मर्डर करे बर आए रहिसे। हाय, त ते कइसे करेस कन्हैया? कइसे करेंव? अरे आर या पार, कटोरा या कार, अइसे कहिके गुंडा मन ले भिड़ गेंव। अउ सब गुंडा मन ला ना कुटी कुटी काट के ना कुकुर कौआ मन ला खवा देंव। अई हाय, तोला कोनो मेर लागिस तो नइ हे ना कन्हैया? थोड़ बहुत लागे हे, तोर बर शहीद हो जातेंव तभो कोई गम नहीं। मैं अपन घर में ऐलान कर दे हंव, मोला कन्हैया चाही, मतलब कन्हैया चाही कहिके। त वहाँ हमर घर वाले मन हा सरपंच कर शिकायत करे हवय, त वो सरपंच काज बिगाड़ लिही मोर। अरे मोरो घर वाले मन हा सरपंच कर शिकायत करे हे, अउ सरपंच हा बलाए हे तोला अउ मोला। त चल ना, डर्राथन का काकरो ले? वाह, त चल ना, देखते हैं सरपंच क्या उखाड़ लेता है हमारा। चल। हाँ, हेलो, प्रेमनगर थाना? यस, प्रेमनगर थाना। इंस्पेक्टर उखान चंद स्पीकिंग। अरे इंस्पेक्टर साहब, आप उहाँ थाना में का उखानत हो? हमर इहाँ गांव बेलौदी में प्रेम लीला चलत हे ते ह। का बोला बे? अरे इंस्पेक्टर साहब, मैं ग्राम बेलौदी के सरपंच अलकरहा राम यादव बोलत हंव। अबे सीधा सीधा बोल, क्या बात है? अरे वो का हे इंस्पेक्टर साहब, हमर गांव में अभी नवा नवा एक ठन प्रेमी जोड़ा उतरे हे, माने पैदा होए। अबे प्रेमी जोड़ा है तो अभी कैसे पैदा होगा? अरे इंस्पेक्टर साहब, वो मन ला पैदा होए 20-22 साल हो गे हे, फेर ओकर मन के प्रेम लीला हे ना, अभी अभी पैदा होए हे। अबे आगे बोलना। वो का हे इंस्पेक्टर साहब, हमरे गांव एक टूरी रूपमती ला हमरे गांव के टूरा कन्हैया संग प्रेम मोहब्बती हो गे हे। इंटरेस्टिंग। आगे? अउ टूरी ह अड़िया दे हे साहब, मोला इही टूरा चाही, मतलब इही टूरा चाही, मतलब कन्हैया चाही, मतलब कन्हैया चाही कथे। और वो लड़का कन्हैया? अरे, वो टूरा बेरजात्ता घलो अड़िया दे हे साहब, मोला इही टूरी चाहिए, मतलब इही टूरी चाहिए, मतलब रूपमती चाहिए, मतलब रूपमती चाहिए कहत हे। वेरी इंटरेस्टिंग। तो प्रॉब्लम क्या है? अरे प्रॉब्लम ये हे साहब, उंखर दोनों के दाई ददा मन मानते नहीं हे। अरे मारे काटे में तुले हे। मतलब मामला सीरियस है। अरे एकदम सीरियस हे साहब, तुरंत दू झन महिला पुलिस भेजव, ओ टूरी ल समझाही कम से कम। फिलहाल हमारे थाने में महिला पुलिस तो है नहीं, चलो कुछ व्यवस्था करते हैं। ठीक हे साहब, ठीक हे, जल्दी भेजहू साहब, जय राम जी की। का करबे बहन? हाँ। आजकल के टूरी टूरा मन हा, हाँ। खाली भागे उड़े के ही सोचथे यार। हाँ यार। चलो सरपंच के घर ला वो टूरा ल पूछथन। हाँ। ए लड़के। हाँ, का हे? इधर आ रे चिकने। हाँ? तोला बोलत हंव रे बड्डू। अलकरहा सरपंच के घर किधर है रे? वो दे नीला वाला दिखत ना, हाँ। वही हरे। नीला वाला? हाँ, हाँ। वही हे? हाँ, वही हे। तोर का लगथे रे? ओ सरपंच ला कहे का? हाँ, हाँ। ओ, इसने लरा जरा हरे हमर। ये, अच्छा। ये हमारा जाएगा कि नहीं जाएगा? नहीं जाएगा तुम्हारा। नहीं जाएगा? पैदल जाना पड़ेगा। तो किसका जाएगा रे? किसी का नहीं जाएगा उसमें। चल, हमला लेगते हैं। नहीं, मैं नहीं जाऊँ तुम्हारे साथ। क्यों नहीं जाएगा? क्यों नहीं जाएगा रे? तुम जाओ भाई। ए, रुक। हाँ। मामा है क्या रे? बड्डू, चल। चल बहन। कैसे गांव में मार गली गली है या? ये चंपकली। काय अनारकली? हम लोग प्यार मोहब्बत के केस निपटाने जा रहे हैं। हाँ, तेरे को प्यार मोहब्बत के कहीं एक्सपीरियंस है या? हाँ, एक्सपीरियंस है ना यार। हाँ। प्यार मोहब्बत के केस में जा रहे हैं तो एक्सपीरियंस नहीं रह गया? हाँ। मेरा वाला तो हाँ। आगे पीछे रात दिन घूमता है। हाँ। हाय हाय। वो तो एकदम दीवाना है यार, पगला गे हे। आई हाय, तू तो एकदम किस्मत वाली है रे चंपकली। हाँ, पुलिस की नौकरी में लगे हे कहिके मोर संग दिन रात घूमथे। आई हाय। अपन डौकी लइका ल छोड़ के मोरे संग रहिथे। आई सिरतोन या? हाँ, अउ ड्यूटी ले आथों नहीं, हाँ। तहन बड़ मया करथे। मोर चंपाकली, ऐसे कहि कहि के चूमथे या। अरे बच्चा, रद्दा देखस ले बाट चूमे धरथस। हमर वाले हे ना, हाँ, हाँ। ड्यूटी ले आथों, हाँ। तहन पोटारे परथे। मैं कथों पसीना पसीना हे, नहान धोन दर, ऐसे कथों तभो ले नहीं माने या। अउ तोला एक्सपीरियंस हे या? का क्या? प्यार मोहब्बत के। आई है ना या? हाँ। मेरा वाला ना सक्की है भड्डू। आई हाँ। हाँ, वो उखानचंद इंस्पेक्टर नहीं है या? हाँ। हाँ। तेकर संग तो लफड़ा की के झगड़ा करथे। आई हाँ। कभू हवलदार संग भरमही, हाँ। कभू सिपाही संग भरमथे भड्डू। आई हाँ। आई वो दिन एक झन टूरा के लाइसेंस चेक करत रहेंव। हाँ, हाँ। त देखिस त ओकर पटपट ले आँखी फूट गे, भड्डू के। ओकर पंडेवा झन बाँचतिस। देख पा रहा। फेर मोर सन तो शंका नी करे ना? तोर सन का शंका करही रोगही। चल। हाँ। का बताओं? बिकट झगरा रेंदिया हा। मैं तो मर जतेंव जेई। ये साले कभू कभू गांव के सरपंच बनना घलो मुसीबत हे। अब घर के समस्या त निपटे नहीं, अब पूरा गांव भर के समस्या निपटावत रहा। अब कहाँ ले नवा प्रेमी जोड़ा आ गे हे, अउ आवत घलोक नहीं हे, कतका बेर आही ते। अब मोला शहर जाना हे एकदम जरूरी काम से। अरे आव, आव, आव। ए कोती आ नोनी। अब ठीक हे रूपमती। बड़ देरी कर देव तुमन आय में यार। एक काम करथन, ये मामला थोड़ा गंभीर हे, भीतरी में बइठ के बात करथन। हमन बइठे बर नइ आहन सरपंच जी, हमर दोनों के मोहब्बती के बीच में कोनो आही ना, त ठीक नइ होही, बता देथंव। अच्छा, अब मान लो कोनो बीच में आई गे, त का कर लुहू? काय कर लुहूँ? अरे चीर दुहूँ, फाड़ दुहूँ, गांव के नदिया ल सुखा दुहूँ, जमीन आसमान ल एक कर दुहूँ, दुनिया में आगी लगा दुहूँ, खून के नदिया बोहा दुहूँ, बता देहूँ मैं तुमन ला। जादा नइ होत बाबू, अरे थोड़किन कम ओसा, गांव के सरपंच हरंव। का कम ओसा? रूपमती बर मैं कुछ भी कर सकत हंव। मोला रूपमती चाहिए मतलब चाहिए, बता देहूँ मैं हा। रुको जरा, सबर करो, जादा जवानी के जोश ठीक नइ होय बेटा। हव, हव, जवानी के जोश चढ़े हे हमन ला। अब मोला इहीच टूरा कन्हैया चाही, मतलब कन्हैया चाही। अउ हमर दोनों के मया पीरित के बीच में कोनो आही ना, त ओकर खटिया रेंगा दुहूँ, बता देथंव मैं हा। तहूँ कुछु बोल ना। हव, बने कहत मोर रूपमती हा। अच्छा, माने रूपमती सही कहत हे अउ तैं सही कहत हस। अउ ये पूरा गांव भर के मन सब झन गलत कहत। ये अलकरहा सरपंच है क्या? अरे भड्डू, है क्या? अरे आव, आव मैडम, आव, आव। अरे चंपा मौसी लोग आय रे। भारी चोखी चोखी मुछा हे रे सरपंच का तो रे। कैसे मैडम, पुलिस वाले मन देरीच में आथो, टाइम में बिल्कुल नहीं पहुंचो। आय? इहाँ कतका बड़ समस्या हे हमर गांव में, हम कतका परेशान हन, हम ही जानबो। हाँ। तुंहरे मन के इंतजार करत रहेंव। आई हाय, मोरे इंतजार करत रहे का सरपंच? कैसन चिक्कन हा, ए? कैसन चक्की। अरे एती आ रे, मौसी। अभी हमन ड्यूटी म रहेन, तोर ये आदत के सेती तोर वाले शंका करथे, नहीं जानस? क्या करूँ रे चंपाकली, मेरा दिल है कि मानता नहीं रे। हाँ सरपंच बता, काबर बलाय हस तेला? ये सरपंच, हमन आगे हन, अब बता, काकर जात्री आहे तेला? ये तो दोनों झन के आहे जात्री हे। हाँ। देखो समझाओ भाई। हाँ? क्या देखते हैं रे? इधर देख। रघुजादा बाबू की छाड़ है क्या रे? आय? तुम दोनों झन का क्या लफड़ा है चिकनी? काय लफड़ा? अगर प्यार करना लफड़ा हे, त हमन दोनों झन लफड़ा करेन, जा। अउ कइसे रे चिकना? तहूँ हा? हाँ, महूँ हा रूपमती ले मोहब्बत करथों, छाती ठोक के कहाथों, मोला रूपमती चाहिए, मतलब चाहिए। अउ नहीं मिली त कइसे करबे? कइसे करहूँ? खदर छानी में होरा भूंज दूँ मैं हा, सबके ऐसी तैसी कर दूँ। वाह रे चिकना, अतेक आगी भभकत हे तोर अंदर। क्या मेरे को ऐसी वैसी समझ के रखी है क्या तू मैडम? ए, मैडम नहीं, सर हूँ मैं, सर। हाँ, जो भी है, कलयुग का कृष्णा हूँ मैं। मेरे और रूपमती के बीच कोई आया ना, तो चीर फाड़ डालूंगा। हाय अल्लाह, सलामत रखे। तेहा का कर लेबे? तेहा का कर लेबे? काय कर लूं? पूरा खटिया रेंगा दूं मैं, जे हमर बीच में आही तेकर। मोला इही टूरा चाहिए, मतलब इही टूरा चाहिए। आई हाय सरपंच, इकर मन के मोहब्बत मार आगी बरोबर धधकत हे। आई हाय, इकर मन के बीच में आही, एला जला के तो एमन हा भस्म कर दिही, तइसे लागथे। हाँ। अरे यही तो मुसीबत में मैं फंसे हंव, दोनों के बीच में मैं ही आ गे हंव। ए सरपंच, जब एमन एक दूसरे ले मोहब्बत करथे, त का मुसीबत हे? अउ कोन अड़ंगा डालत हे? अरे, ये दोनों झन के दाई ददा मन अड़ंगा डालत हे। अरे, मारी काटा करे बर तैयार हे। टूरी टूरा राजी, त करही कोनो काजी। हमर मन के रहत ले, इकर मन के कोन का बिगड़ही, हाँ। हमू मन देख लेथन। हाँ, ए सरपंच, जा, वरमाला ला, दू ठन। अरे, तुमन इहाँ केस निपटाए बर आए हो कि इकर बर बिहाव निपटाए बर आए हो? अई, कानून के बहुत लंबा होथे। कानून के लंबा होथे? का हे? हाथ हा, हाथ हा। जादा टिंग पुचुक झन कर, तोला जेल में कर देबो नहीं, तहूँ जात रबे चुम चाट के, जौन कहाथन तेला कर। माने लाएच ला परही? हाँ, त नहीं लाबे। ठीक है भाई, नहीं लाबे त दार दरबे दार। हाँ। चिंता मत कर, हम तो तुहरे काम बनाए बर आन रे चिकना। तेह कर चिंता करथस, हमन तो हन, हमन तो तेरे बिहाव करवाने आए छे रे। तेरा घर बसाएंगे रे। सुने रे चिकनी, सुने रे चिकना, अब होई तुहर मन के चट मंगनी पट बिहाव। ए ले। दे वरमाला। ए ले। ए ले रे चिकनी, पहना दे अपने चिकना को। अरे चिकना, पहना दे अपने चिकनी को। और जाना। अब हो गए चालू। चिकनी, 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 चिकनी। पाँव परत हँव सरपंच काका। बड़े सुंदर लगत ना ये मन, हाँ? हाँ यार। मजा करो, ऐश करो, बने खाओ कमाओ। दूधे खाओ, दूधे अच्छो। पाँव परत हँव बड़े मौसी। अउ छट्ठी बरही म बुलाहू, लइका लोग आही त। हाँ। हमन डांस करे हमन नाचे बर आबो। आबो। हाँ। चल रे चंपा, टाटा, भेलई, दुरु। टाटा। कते सुंदर लगत ना ये मन हा।